आ जा जीजी। आगे नै डंग धर ल्यो। तो माँ, जब घूंघट में किते पड़ गए फिर रे? ओहो। हमने ठीक करवाणी पड़ांगी। माँ, आगे। मेरी तो खराब माटी करके धर दी, किमे तो थारे घरक्यां नै करके धर दी, और रही हुई थम कर द्योगे। माँ, इब के कर दिया हमने? इब घूंघट में किते पड़ गई फिर, नू बता दे नै। इब स्यामी थोड़ी ना बोलां माँ, इब थोड़ी देर में नू कह द्योगे मेरे स्यामी जवाब देण लाग रही हो। और तम ल्याई के हो थारे घर तै? एक हाथ की लंबी जबान ल्याई सो, उसनै लप लप मारे जाओ। बिना हड्ड की सै, आड़ै तो किमे लाग्गै ए कोनी। ऐसी तो कोई बात कोन्या माँ, बस थारे गैल गैल आणे लाग रहे थे, थम तो नुई बिना बात छो में होगे। अर माँ, थोड़ा देख लिया करो ना, नू देखो गली में चालां हां, अच्छा कोनी लागे, जो कोई देखेगा तो थारी ही बेइज्जती होगी। नू कह देंगे कि देख, रोशनी बहुआं नै तासै है, उननै के बेरा भी अपने बीच में के बात हो रही है। रहण दे ज्ञानी महाज्ञानी, जो मन्नै करणा है ना, वो मैं करूंगी। लोगां की चौधर कोनी चलाणी मन्नै मेरे घर में। ए माँ, कोई बात ना, सुणा लिए, घर नै जाके सुणा लिए, बेशक एक थप्पड़ मार दिए, कोई बात ना, माँ बाळकां नै डाट ए दिया करे। हाँ, डाट ए दिया करे, पर औलाद का भी किमे फर्ज होंदा होगा। अपणे माँ बाप नै कह के किमे तो लेके आवे, पर थम तो हाथ ना पल्ले, मियाँ मटकदा चले। बस बात तो कितनी मरवा ले थारे पे। हूँ तो दूसरां नै न्यू दिखा दे, अक के बेरा किसी की सपत्ती बहू सै, पर लेके आई कोनी किमे। चार आंगल की कातर मेरी कदे ल्याई हो, मेरे छोरयां की ल्याई हो। जै ल्यावां तो फिर हम संस्कारी बहू कुहा ल्यां। अच्छा। बताओ, जै थारी गुट्ठी पाजेब ये दे दे यार मेरा बाप, तो हम अमीर हो जांदे, बढ़िया बहू हो जांदे। आज किमे ना दिया तो म्हारे में लाख कमी होगी। ए, मन्नै तो किमे चाहिए था ना, वो मेरी मनपसंद की तो थारे में आई ए कोनी, लेणा तो बहुत दूर की बात सै। ए माँ, कोई बात कोनी, इब्बे कोई टाइम लिकड़ गया, वो आणे ठाणे होंगे जब दे देंगे। हाँ, पर का मरी सासू अर इब का आए आंसू। आंसू? और थम खुद ए ना चाहती कि थारे घर में बाळक की किलकारी गूंजे या पोता पोती का मुंह देखो, थमने तो वाए बात कर दी। ओ हो हो, जब तो किला तोड़ देंगे वे। ए माँ। वे ढाई तिगनी फेर आवेंगी। तो मेरी बात तो सुण ल्यो, अड़ै गली में क्यों धमकाण लाग रहे हो? घर नै चालो, दूसरे देखेंगे तो के देखेंगे? रुक सुनीता। हम नहीं चाहते, देख, मेरी सासू नै कोई बुरा बतावे। देख माँ, ढाई तिगण्या की बात इसी है, बाळक होण दे, अगले खूब देंगे। अरे अगर थारे मन में इतनी बात पक री है पहले कि वे कुछ ना दे, तो माँ साची हम भी ना करां। वाए बात हो जाए ना, बोले अगले का काम करण तै पहले ना मोढा गेर दिया तो झूठी वे भी ना। बस आरजू, इतनी स्यामी ना बोला करते। बता राखी सै, ये ज्ञान की पिटारी ना तेरे माँ बाबू आगे खोलिए, नी बेरा पाटे, वो ढंग सिर की तिगनी दे दे पहरण नै, देख लियो आगे नै, अरे थोबड़ा ढक लियो, और कोई देखेगा न्यू कह इसी छैल बहू, नूर टपकै सै। ओ, ले भाई, पाणी पी ले रे। पाणी पीवेगा और कौन तेरी खातर दूध सिलावै है? के बात, बाट ए देखे थी के मेरी? हाँ, तैयार खड़ी पाई है। बाट देखूं, वो काम के कर दे सै, करणी तो अपणे मन की ए सै। ये दो बहू इसी ल्या दी, कंगाल, इनकै आगै आग न पाछै पूळा। तन्नै बहू के कह सै, के तेरा आगै खां सै, बता। कह बड़ी दे, एक मुक्का जाड़ पे मार देना, 32 के 32 बाहर आगे पड़े। हाँ, बस या जाणै सै। अरे, प्यार तै भी रख्या करै, बहू कोनी, बेटी बणा के राख। क्यों? गाड़ी लाद के ल्याई सै प्यार तै राखण नै? घर भर दिया मेरा ल्या ल्या के दहेज। अच्छा, गाड़ी लाद के ल्याओ ना, वो बहू, ना तो बहू कोनी होंदी है, क्यों? सबकी बहू ल्यावै सै, अर अपणी शर्म नै सब दे अपणी बेटियां नै। आगल्या का ब्योंत था ना, उस तै फालतू दिया सै। हाँ, ठीक रहे आगल्या के। तू तो स्याणी मानै कोनी एक बात नै भी। क्यों मानूं मैं? मैं के कोनी लेके आई? म्हारे जमाने में तो इतनी गरीबी थी, उसकी तो आधी चौथाई भी कोनी। किसे का ब्योंत स्याणी धन देण का हो और किसे का ना हो, के सब बराबर थोड़ी होया करै सै। तू तो सब नै एक लाठी हाकण लगी। एक लाठी क्यों हाकूंगी मैं? दो लाठी हाकूंगी। मैं तो न्यू कहूं सूं, वो यह प्रथा मेरी पसंद की तो सै कोनी, इन्हें दोनों मां नै काढ दे और ब्याहूंगी छोरियां नै। अच्छा, काढ दे। अरे ब्याह के ल्याए सां, काढण खातर ल्याए सां? एक काम कर ले, ये दो तो ब्याह दिए, ठीक सै ना, तेरी पसंद कोनी। इब संदीप रह रह्या सै, उसनै तू ब्याह लिए, देखो किसी की पसंद ल्याओगी और के ल्याओगी। बात सुण ले, तन्नै ले लिया होगा, रपिये नारियल का रिश्ता ल्यूंगा, पर मैं ना ल्यूं मेरे संदीप का रपिये नारियल का। हाँ, तू हवाई जहाज लिए ये, ठीक सै, अपणा कमाई काम चलेगा, दूसरे धन तै काम ना चल्या करै। अपणी छोरी नै देवै, गाड़ी देंगे ना तो उनका जमाई चलावैगा, और संदूक पेटी, कूलर, फ्रिज, वॉशिंग मशीन, एसी देंगे तो उनकी छोरी बरतेगी। हम तो बरतां कोनी, पर सोभ्या होया करै, गाम समाज में इज्जत होया करै। ना दहेज ल्यावै, चार जिकरे चले चार जगह। एक के ल्याई, उनके बहू तो सुथरी, पर किमे ना ल्याई। वो ना सुणना मन्ने। तेरी तो हो रही है बुद्धि खराब, जमा ए कोनी सोचदी समझदी। 60 साल टाइट में दे दिए, फिर नू ना, आए दिन, आए दिन लाग रही सै। अरे मैं नू कहूं सूं डट जा, यो दिन अच्छा ना होंदा। तन्ने ना लगदा यो दिन अच्छा, मन्ने अच्छा लागे सै। और मैं मेरे संदीप का रिश्ता करूंगी ना, तो अपनी पसंद का करूंगी, बीच में टांग अड़ाने की कोई जरूरत ना है। ठीक सै, मैं तो परे रहूंगा, तेरी पसंद का कर लिए रिश्ता, और फिर देखूंगा के रहेगा। देखिए ते। फिर तो राजी हो जाएगी। बारणा कै गाड़ी नहीं आवे तो चुचांदी। गाड़ी, कदे वो बत्ती वाली भी आ जा। ओ किसी भी आओ, गाड़ी आओगी। हाँ, ठीक। माथा ना मारे, चार कदम आगे की ना सोचे। ठीक सै, दिमाग खराब ना कर, तेरा काम कर ले। पूरा आया था, इब सीळा पाणी पिया सै, अर आंधी टैं, टैं, टैं। पाणी तो मेरे ती कोनी पीण दे तम। तू कोनी पीण दे, सारा घर ने सीळा पाणी, बहुआं ने काढ दे, फलाणा ने काढ दे, तू भी बहू थी, तू को लिकड़ी ने, मारे सब बातां ने। के आग लगी? आरजू, बना दी के चटनी? के हो गया? के चटनी बना ली? देख ना सुनीता, या मिक्सी ना चालती बेबे। दोबारा लगा ले, लाइट। हाय, खराब कर दी होगी तो माँ तो इब जीना हराम कर देगी, फिर वाए ताने देगी, अक तेरा बाप कद ल्याई थी के? वाए तो बात है ना बेबे, जे तेरे में ते या मेरे में ते कोई सी एक जणी भी ब्याह में यो सामान ल्या रही होती ना, तो कोई टेंशन कोनी थी। इब इस घर में किमें बरतां हां, बहू माँ का बरतां हां, घर क्यां तो भेज दिए थे एक धोती पहरा के ना। मैं तो न्यू सोचूं सुनीता, अपने पाछे जो बहू आओगी, उसकी किसी खराब माटी होगी, जब वा बोदे घर की आगी तो, और जब वा रुपया आला घर की आगी, तो तू न्यू सोच, अपनी किसी खराब माटी होगी। बेबे, उसके बारे में ना सोचे, तू अपना बारे में सोच। अक ठाडा घर की बहू आगी तो अपना के हाल है? और माँ तो ऊँ भी ठाडा घर की देख के ल्याओगी। बात तो तेरी सही है बेबे, के होगा? और तेरे ती कई बार समझा रखी, तू स्यामी जवाब ना दिया कर। आए जवाब दिए थे, तू न्यू बता, कती गूंगी बन के खड़ी रहूंगी ना, तो माँ कोई यहाँ धोल मारण लाग जाएगी, तो जुबान तो बात करे। कोई बात कोनी, अपनी ए माँ है, दूसरे की सासू थोड़ी ना मारा है, दूसरे की तो बोल के दिखा दो। देख सुनीता, वो तो मन्ने भी बेरा है कि अपनी माँ है, और आपां उसने माँ ही मानां, सासू कोनी समझते। पर तू न्यू देख ना बेबे, माँ सारी लिमिट भूल जाए अपनी। माँ कद्दे भी न्यू ना देखे कि कोई बात कोना, आज तो इन्हें माफ कर दे। एक एक मतलब कुछ भी काम करो, उसमें इतनी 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 गलती ढूंढे जागी, थोड़ी ही गलती पावे और माँ ने मौका मिले, तू न्यू बता, के पार पड़या करे? पड़ेगी, पार भी पड़ेगी और माँ भी सुधरेगी, अपने तो प्यार ते भी बोलेगी। पर इब न्यू है, संदीप की बहू ना आ जान दे एक बार, फिर देखिए तू माँ के रंग ढंग। के बेरा, जे गरीब घर की आगी तो न्यू सोचे तीन वाह की मर। बेबे, तू क्यों टेंशन लेण लाग रही है? कदे न कदे तो माँ समझाएगी। और कोई बात कोनी, आपां तो चल बाबू देख के आया था, अक भाई बालक पसंद आ गए। इब की बार अपनी पसंद तो कर ल्याओगी माँ, फिर देख लेंगे कितने प्यार जताओगी उस पे। ए, तू छोड़ ना, किमें होगा वो हो जाएगा। सिलबट ना सीधा कर। चल। न्यू कर, इसने धर दे एक बार साइड में, दिखा ल्यावांगे इसने। माँ ने बेरा लाग गया ना कि खराब कर दी। इसके बेरा के दिक्कत होई रहे, जिब्बे टूट जा से। मिस्त्री बुला के ना, इसने चेंज करवाऊंगा पहला तो, ठीक हो जाएगी वो काम। बेटा। के माँ? क्यों दोपहर में बड़बड़ावे? दोपहर में के माँ? नलका आ रहा से, और पानी भरना था, सबका पानी आ रहा है, अपना पानी कोनी। भाई, मेरे तो आंख्यां पानी ले रख्या तेरे बाबू ने। आपां तो उधर भरां सां, वो उधर ही ताण लग रहा है। माँ, इब के करा था बाबू का? बाबू तो करेगा, सो कराएगा। अरे करेगा, वो तो करेगा, कर ली उसने आप आली। फिर? मेरी बात सुन, तू तेरे मामा तो बात कर ले। मामा तो के करनी बात माँ, मामा का क्या खातर जी दुखी करो आप बेचारे का, ये बात बतावांगे मामा और उसका। लो भाई, थारा छोटी बात हो है, मैं तो फोन कर दे हो। थम जा, मैं जो कहूँ वा बात कर दे। के? अपना संदीप खातर रिश्ता देखना से, और छोरी इसी देखेगा जिसी मैं कहूँ मन्ने पसंद हो। हे माँ, या बात तन्ने ठीक कही। मामा जो छोरी देखेगा, वा तो देख ले, अच्छी रुपये वाली पार्टी देखेगा। एक बात और। हाँ। जब वो बात करेगा ना, तो ठोस बात करेगा। और जै तेरा बाबू का हाथ लागी वा बात, तो भाई, भाई बुरा लेखा पूरा। सही कहा माँ, बाबू की बजाय मामा तो कमा है, मामा जब देनी ही काम करवा देगा अपना। और थम को से कम पढ़ रहे हो? कम बाबू ने दिया कर दी मारी, हैं? ना यार दुआ माँ पलोड़ी, हैं? आज घर ना पड़े हैं इस चक्कर में। ठीक से। नाश कर दिया बाबू ने, कही थी मन्ने, मैं 5 लाख भर के लाग जाएगा, अर 21 लाख रुपया हमारे का सरदानी घर कम है। मन्ने के कहवे, अक तू इन बहुआं ने देख के राजी कोनी। बोल। अरे, मैं के देख के राजी कोनी। मेरी माँ बरगी संत लुगाई इस गांव में कोनी पाओगी। मेरे बाबू ने के बेरा है इस चीज का। बाहर निकलो ना, जब लुगाई न्यू पूछे, हाँ, थारे बहू आंगे न्यू तसल्ली से छुच्छक में किमें दे देंगे। अरे बहू न्यू कहे, वो बालक चिलक होण दे, फिर काट देंगे सारी बोद, काट दी है मका। किमें बोद काटा, बोद काटा है अपनी, ठीक से। आपकी वो पेट लटका है, हो रही मोटी मोटी हो, दिया हुआ है। तो न्यू कौन थी? गेंडी सारी डाल। टपा दे तीन, दोनों ने, तीनों ने इकट्ठे ब्याह दूं, पर ना, आगे ढाल बन के खड़ा है तेरा बाबू तो। बाबू मानना कोनी, माँ, यो काम हो तो जा ठीक है, चली जा ने। तीनों का ब्याह दोबारा करा। भाई, गादड़ पड़ गया कुएं में, बोले, "ये आज की रात तो आड़े काटेंगे।" इब ये ब्याही गई, काढां तो तेरा बाबू आगे खड़्या सै, आड़े ही रहना पड़ेगा इन्हें। बाबू और लिकड़ेगा, और किमे बिन काम नै। तू चिंता ना करे बेटा। मैं मामा तै बात संदीप का ब्याह करांगे ना, अपनी मन की चीज मांग मांग के ल्यांगे। अपनी बोद काढ लें सारी। हाँ, कहण का मतलब। हाँ, यो सै है। हाँ, तू तावळ कर गेल तेरे मामा तै बात कर। मैं इब गिला फोन, न्यू कर माँ, तू बाबू धोरै जा, अर मैं ऊपर जाके बात करूँ, ना तो भरोसा कोनी, सुन लेगा सारी बात। और जो मन्नै कही हो बात कह दी। ठीक सै। ठीक सै, मैं उसनै बुलाऊं ढूंढने। हेलो मामा, राम राम। ठीक सै? क्यां में बड़ रही है? मन्नै बोलो थे माँ? ना, काला चोर नै बोलूं ना, मैं सुनी भी कदे। तू तो सुन ले, सुनीता पाछे सुन लेगी। देख्या के ब्याह न्यू होया करे? देख्या माँ, ब्याह तो न्यू होया करे, ब्याह में के न्यारा हो है, सबके ब्याह एक से हो है। फिर तेरे बाप के क्या टिक रहे थे? ब्याह तो न्यू होया करे है, थारला तो ना होया न्यू। देख्या, आंगण में समाना ओड़ै कोनी नी, लुगाई हाथ मसळै थी। पहली बात तो या माँ, मेरा बाप नै बेटी दी है, अब उसनै ना तो अपणा किला बेचा, ना अपणा प्लाट बेचा। अरे तो संदीप का सुसरा कोसा भैंस देगा, बेटी देगा वो भी। वो जो सामान देगा उसका थमनै के बेरा, उसनै अपणी पूंजी तै दिया, किमे गिरवी धर के दिया। चलो अच्छी बात है माँ, थारा घर भर गया। घणी साबण ना बणे। तो माँ, गलत कह दिया किमे? और कहने लग रही है। के गलत कहा माँ? थारी ठीक सै, मैं तो या बात कहूँ हूँ, इब थारे ब्याह का फर्नीचर घणा ए पुराणा हो गया था सारा, ठीक सै वा नया ले आओगी, हम तो किमे ले आए कोन्या, हैं? इब सही सै ना घर भर गया, अच्छी लागोगी, दुनिया कै आगे बड़ाई करोगी, म्हारी भी रिया मुंह कोनी। और गाड़ी कोनी? हाँ, गाड़ी है ना, मैंने कहूँ उस गाड़ी कै आगे तो हटियो ए ना आप। एक बात तो सै आरजू, पार कोनी बसावै, ना किरा के काढ दे मुंह म्ह तै। गाड़ी कै आगे खड़ी होणा, मन्नै आगे पड़ के मरणा है, रुखाळी राखूंगी मैं। तमनै के बेरा गहणा बस के हो सै, के टूम हो सै, के गाड़ी घोड़े हो सै। हाँ माँ, सही कहो, हमने के कुछ देख्या है? हमने के धरती पर जन्म लिया? हम तो आकाश में पैदा हुए थे, उठै तो कुछ होया ही ना करता। माँ, ठीक सै मेरे माँ बाप ने कुछ ना दिया, कम से कम बात बात पर उनकी बेइज्जती ना करया करो। जिस बाप ने अपनी बेटी दे दी पाल पड़ोस के, और उसका जी लोगे? अरे कालजा काढ के तो उसने वही थारा आगे धर दिया, और तुमने के चाहिए? अरे अगर धन चाहिए था माँ, तो बड़ा कटोरा लेके बैठ जांदे ना गाल में, वही आ जा। बेरा पट्या, कटोरा ले कुकर भीख मांग्या फिरै, हैं? तेरा बाप मांगदा हुआ भीख, जिब्बे चार तिगनी देण नै कोनी। म्हारा सब तो थारा घर बड्डे। फिर बोलिए, इबकाल बोल। के बोलूं माँ, जब अपणा हक खातर लड़ूं या कोई ढंग की बात कहूँ, उस पर तो थारा गुस्सा उठ जाए, उस बात पर तो थारे हाथ चाल जाए। ये हाथ तो रोक राखे सै ना, बहुत पहले उठ जाए। अपनी औकात में रहा करो ना, जी आओगा एक रट्टे के लिए, सब तब आओ नहीं गा। ये हाथ ठाण तै अच्छा माँ, काश तू रिश्ता करण गई ना, जब अपनी जबान ठा ले यार, कह दे यार मुंह फोड़ के ना कि हम धन के लालची हाँ, हमने बहुआं तै मतलब कोनी, हमने दहेज चाहिए गाड़ी भर भर के ना, तो आज मैं भी किते और सुखी पाऊं यार, अर थमने भी रुपया आली बहू मिलती। फिर ईब कौन सी कसर काट दी? ईब कह दिया मन्नै, ईब चली जा ना तेरा बाप कै, हो जा छोटनी के बराबर है, ल्या ना खड़ी करने गाड़ी बराबर में। गहना देना, गाड़ी देना, मान सम्मान हो माँ, भूखे की पेट भरना कोनी होंदा। अर थार खातर मैं क्यों ल्याऊं, जब मन्नै बेरा लाग्या थम अड़खाई हो, चाहे कितना ही ल्या दूं, इस मुंह नै नहीं भरे माँ। रोटी खाण खातर खोल्या कर ना, के बेरा के तै के हो जाएगा। यो मुंह रोटी खाण खातर ही खुल्या करता माँ, बोलण खातर थमने खुलवाया है। चली जा ना, ब्याह का मैं बेरा कोनी के भी हो जाएगा। हाँ, हाँ, इब बता दूंगी मैं, हम भिखारी सां, तेरा बाप भिखारी सै, भूखे नांगे घरां की। भाभी, किसी बात करण लाग रही है? बस आज, आज का माहौल नू है, अक सुख शांति तै है, अर काल तो कती ये बहू आए पाछे कती जगमग जगमग हो जाएगी घर में। बहू आए पाछे बेरा लागेगा ना इस बात का तो, क्योंकि हम तो दोनों बहुत शरीफ आ रही हाँ, अर माँ नै फिर भी म्हारी शरीफी पर मतलब उसनै खोट दिखै है, हैं? ताने मारे जाओ 24 घंटे, कदे नू कहोगी घूंघट करके ना चालती, कदे नू कहोगी थम धन ना लेके आई। इब नू देख लेंगी छोटली कितना धन ले आओगी अर कितनी शरीफ आ जाएगी। ए भाभी, हम तो चाहवां ए नू हाँ, अक बुलार बहू आवै, उसके मुंह में जुबान होवै, जब तो मेरी सासू नै बेरा लागेगा अक बहू के चीज होवै। बहुआं नै बेरा होना चाहिए सासू के चीज होवै। होया चांदना? होया के चांदना? तेरा बाप कै तो ना ले आइयो फोन। मेरा छोरा घर पिया मारया है। ये बच गया माँ, फूट्या तो कोनी। फोड़ दे फेर, तेरा बाप कै मिल सीटी मारै है, तमनै के बेरा महंगा सस्ता का। छोरे कमावैं मेरे, उन रुपया का आया है, तेरा बाप कै तो ले आओ ना तो बेरा पड़ जा तमनै। माँ, इसमें मेरे बाबू तै क्यों कहण लाग रहे हो? इसमें उसकी के गलती है बेचारे की? अर जिसा ब्योंत था उसा तो देवै ही है। हे भगवान, म्हारी ए गलती है, हम थमने ओट रहे हां ना, इसे घर में जावे, किसे का सीर ही रवे, दिन रात खेत कमावे, बेरा पाटै घाम छाम का के हो सै। अर के कहती, अक बुला ले जा, मेरी सासू का मुंह बंद कर दे। मरया वास्ते तो वैसे को जियो। माँ, वो तो मैं और ए बात करूँ थी, तमने तो उल्टी सुन गी। तन्ने नाज खा रख्या ना, इतना मन्ने नून खा रख्या सै। मन्ने बेरा है, तू किन गलिए जा सै अर किन गलिए आवे सै। चालदी की चाल बता दूं मैं। बोल है। बस के बोलूं माँ? उसकी के रीस करोगी तम? बाहर आके देख, लार लाग रही सै, ओड़ तै चौखट तै लेके गेट ताईं अर आंगण ताईं घर भरया सै। तो लेके आई सो तम? इब तो आई ना है ना माँ, आए वा आई ना सै, आओगी जब देखिए कितनी टूम पहर गया होगी। ये थारी ढाल काले डोरे पहरे ना हांडे गल में। वो माँ, मेरे घरक्यां ने टूम ना घाली तो के बात होगी? थमने तो घाल राखी है ना। हमने घाल राखी है तो तन्ने दे दूं छैल ने पहरण ने? तेरे बाप ने म्हारे घाली है, तेरे ससुरे गूंठी मेरे घाली है के? क्या खातर दे दूं? अपनी धरे रखूंगी। कोई बात ना माँ, इसे के ताने मारो हो, कदे टाइम आ जाएगा तो टूम घाल देंगी वह भी। चावल मारूं तेरे? महारानी बैठी अड़ै बणी, बत्ते मारै अपनी भाभी ने, माँ ने, किसने सुणावती तू? वो तो नू पूछण थी ना भाई, के लेके आणा है ब्याह में, किसका सूट साट के ल्याणे, पूछण। किमे कोनी ल्याणा अर ना म्हारै आइयो। आमदनी अठे नहीं, खर्चा रुपया। ल्याऊंगे एक दर्जन केल्यां की अर गिटाणा पड़ जाएगा उन तई धूण पक्का, अर जान्या के झुगले, टोपी, पैंट बुशर्ट और बांधने पड़ेंगे। कोई जरूरत कोनी, अपने घरां रहवांगे। नू थोड़ी ना होया करै माँ, सारे रिश्तेदार आ रहे हैं और वे ना आऊंगे। के लेके आओगे रिश्तेदार? मेरे छोरे का कोई यार बेली सै ना, वो भी 1100 की माला तै कम ना ल्यावे, पर थारे लिए के ल्यावेंगे? नांगा बूचा सब तै ऊंचा। यो घातण क्यों नहीं संगवा लेनी? किते बैग पड़े, किते झोले पड़े, किते भांडे पड़े सै, बैठी बत्ते ना मारे। यो बहू आ जाएगी, के करेगी तू? संगवावै थी तू, न्यू देख लिया, अक माँ तो बाहर लाग रही काम, अर मैं इतने कर लियूं चुगली, आणदी ना जणदी, ना मेरे सासू ना नणदी, मार लियूं जिबड़ा चार सबड़ के। ठा ले घातण ने, अर अपनी साफ सफाई कर ले, अपनी औकात में रहा करो, ना ले ले किमे दुनिया का धन। सुणा ले माँ आज, आज और कल तो तेरी लाडली बहू आ जाएगी ना, फिर बोलिए तू और फिर ताने मारिए और फिर सुनाइए और फिर उसकै थप्पड़ मारिए। जब तन्ने बातां के जवाब मिलेंगे ना उल्टे, जब तन्ने नू महसूस होगा कि मेरी शरीफ बहू तो ये ही है। ठीक है, सब कुछ धन ए ना होता माँ, इज्जत भी हुआ आदमी का। अगर हम तेरी इज्जत करण लाग रहे हैं ना, तो तेरै रास ना आती। सुणै है के? हाँ। उन बहुआं ने बुला ल्या रे, वे भी सुण सामण करां रे, वो कड़ रहेगी। बहुआं रे पीले चावल दूं मैं, उनका तो न्यू सुहाण कोनी। अक भाई तीसरी बहू आण लाग रही है घरां, स्वागत करां। सुहाण कोनी, तन्ने डरा दी, अक तू ना आई उनने। मैं तो किते गोली मारूं ने। तो फिर क्यों कोनी आई? ओहो। काम लाग रही होंगी तो बुला लेंदी माँ। बाबू, मरोड़ है उनका और किमे कोन्या। मरोड़िया आदमी न्यू दुखी होया करे। या बहू देखिए और वह देखिए, देखिए रंग इसका और हुस्न का देख। अरे बहू, बहू तो सारी एक सी हो सै, बाबू। को सांवली हो जा, को भूरी हो जा। रंग ढंग भी देख्या जा करे, मरोड़ भी देखी जा करे आदमी की, किमे ल्याई कोनी दो आने का सौदा, अब मरोड़ चालै उनकी करोड़ां की। यही तो मरोड़ सै। हाँ। रुक जाओ, केड़ा सारी बतलाओगे? बतलाओगे, तो देख लो, करा की कोई नया आया है इस घर में। अरे भाई। के बताण लाग रहे, के नहीं? और तू भी तेरी माँ कानी बोलण लग रहा है, या तो थी है, तू भी उनके लाइन पर चाल पड़्या। तो म्हारी माँ सै, माँ कानी तो बोलांगे। हाँ, माँ सै। वो बाबू बता दे, माँ। बेटी, उरला पैर धरिए ठा के। हाँ। ठीक सै भाई, चल लो। देख, थारी मर्जी। हाथ में ले, मैं लियो, मुख बाजे। और घर देख ले, और तई भर रख्या सै। ओहो। गाड़ी भीतर ले आऊंगे मैं। हाँ, भी खड़ी कर दिए। हाँ, ठीक सै। ठीक सै भाई। चाबी। आंटी, ए आंटी, सुण ले ना, आगे चालण लाग रही। ए, के सै, बोल। कहूँ के थी, थारे बहू आण तै पहले रोला हो लिया के? ना, कौन कह था? इसा तो कुछ ना है। क्यों झूठ बोले आंटी? अगर वे राजी खुशी होंदी तो उड़ै आ ए ना जांदी गृह प्रवेश खातर बहू का। अच्छा, न्यू भी सोचा सै, कितना काम खिंड रहा है। वह काम करे, अक ओड़ै गृह प्रवेश खातर खड़ी रहे। आंटी, मन्ने ना चलावे, काम तो ब्याह के बाद होया करे, सारा काम हो जा जब सारे रिश्तेदार चले जा। ए, रहण दे, म्हारी बहुआं का मन्ने बेरा सै, इसी ना है जो दुनिया सोचे। म्हारी बहुआं बरगी तो बहू ए कोनी बगड़ में। बेरा है मन्ने भी आंटी, किसी है थारी बहू और किसी तू है। ए तू जा, लाडू ले ले चार, और तेरा वो बंटवारा सै ना, घरां पहुंचा दूंगी। ना, और तेरी सासू ने भेज दिए। लत्ते देख जाएगी। सासू ने भेज दूंगी, मेरी सासू ते दे दियो जो देणा, मन्ने तो कोनी लेके जाणा किमे भी। ठीक सै, इब संगवा ल्यूं मैं भी। इब के संगवावै आंटी, सारे चले जा जब संगवा दियो। ए, नई बहू आई सै घर में, मैं उस गेला ना बतलाऊं के? तो उस धोरे बैठ, वो संगवाणा होवे है। तू पैंडा छोड़ेगी जिब? ठीक सै आंटी, जाऊं मैं तो। जावे क्या नहीं, या मन्ने सिखावैगी अक बहू ने क्यूकर राख्या करे। मैं अपने हिसाब ते राखूंगी, दाब के राखूं, बढणी बोली हो तो छोटणी बोलेगी, अर ज्यूकर बढणी ना राखी, मैं छोटणी राखूंगी। या काल की भूतणी, छळ्यां में हिस्सा मांगे। के सोचण लाग रही है बैठी बैठी? सवाल तो बहुत घणे चाल रहे हैं दिमाग में, पर आप ते तो मैं एक ए सवाल करूंगी, आपकी भाभी होर क्यों ना आई बाहर गृह प्रवेश पे? अरे भाभी होर कोई काम लाग रही होंगी, ना आई होगी। अरे माँ ने तावळ दिखा दी कि सैट then ही भाई गृह प्रवेश करवाओ। माँ ने तो बस सारा काम तावळी तावळी चाहिए, इस चक्कर में भाभी होर ना आण पाई। के बात होगी तो भाभी होर तो इस घर में रहे, फेर मिल लिए, फेर बतला लिए। या ही बात तो मैं कहूँ हूँ, अक इसे घर में रहे हैं, फेर भी 2 मिनट का भी टेम ना काढ पाई, चाहे किसा भी जरूरी काम हो, छोड़ा जा सके था। हाँ, कोई गांव ते बाहर रहती हो या घर ते दूर रहती हो, उसकी तो सोची भी जा कि तावळबाजी में ना आ पाई, घर भीतर ते ना लिकड़्या गया बाहर। बात सुन, अरे वो प्लाट में जा रही थी, दूध धार आला, स्यानी सपानी आला भाभी होर कने है, अर वो लेट हो जा अर पाछो ढांढे दूध कोन दे, तन्ने बेरा सै। झूठ तो ना बोलो कम ते कम, परले कमरे में थी दोनों। या बात तो ना कहो, प्लाट में जा रही थी। अरे वो एक भाभी होगी, अड़ै वा धरा ढकी में लाग रही होगी, वो रिश्तेदार भी कितने आ रहे, चाह पाणी का सारा हो जाए, हर तेरी त्यारी भी करनी थी भाई, खाण पीण की, के खाओगे नहीं। नू ना सोचो, नहीं नहीं, इसका आगे के बताऊं के ना, महीने पीछे 10 दिन पाछे बात तो सारी आगे आणी है, इसते बढ़िया इब्बे बता दो। बेरा कोनी मन्ने तीन तो फालतू, ठीक है, जो मन्ने बेरा था, जड़ती सुनी थी, मन्ने बता दी तेरे ते। और तू जाके पूछ लिए भाभी होर ते क्यों कोनी आई, मेरे ते दुश्मनी थी, तेरे ते दुश्मनी सै, के बात सै, ठीक सै? कोई ना, मैं तो ना पूछूं। हाँ, इब इसे घर में रहना है, सारी बात का आपे बेरा लाग जाएगा। हाँ, तो बस तू धीरे धीरे आप बेरा पाट जा, कौन किसा, कौन नहीं। ठीक। टेंशन ले रही है। अर मैं भाभी ने भेजूंगी भीतर। अच्छा, इब भी तू ए काम लाग रही इसके। मैं तो बैठ जाऊंगा, फिर तन्ने बैठण का अवकाश मिलेगा। तीन तीन बहू आ रही है घर ने, फिर भी काम का लाग रही है। वा इब आई सै, नई बहू, उसने काम ला दूं के? अर वे दो हैं महाराणी, उनका मुंह की सोई ए ना उतरे। एक बात बता, काम क्यों नहीं ला दे? नू कहा करे स्याणे आदमी, बेटी ने तो ले जामदी ने अर बहू ने ले आमदी ने, थोड़ा बहुत हल्का फुल्का घर का काम तो करे सके सै। ना तो हम बेटी जामी अर ना म्हारे बेटी आई। जिद्दे तने बेरा कोनी। हाँ, नई बहू ना दे काम ला दूं। अरे, घर का तो करे सके सै, मनु थोड़ी को खेत में काम करवा ले। हाँ, फिर वा बहू काम करण वाली दिखेगी, हाथ में ले मैली होवे। रंग देख्या सै बहू का? दूध ते भी धोळा सै। अच्छा। और इतना धन ल्याई सै। अच्छा। काम लगाए दे। फिर एक काम करे, एक मंडासा मार के ना चोखा भार्या सा खेस का और सिर पर बिठा ले, फिर ठीक हो जाएगा। जब के तेरी पंचायत करूंगा मैं, सिर पर बिठाऊंगा जब। और बिठाण लाग रही, एक बात बता, तेरे तीन बहू सै, तीनों ना बराबर राख। तू एक ने तो सराण लाग रही सै, उन दोनों ने बिसराण लाग रही सै। ओ, रहन दे ब्रह्म ज्ञानी। ये पगड़ी का पहले मेहंदी लाग रही सै, पाछे थापे लगवा गया। कुर्ता तो काढ दे, पगड़ी ने और दे तो दूंगी। तो फिर ये तो तन्ने देखणा चाहिए, अक धोणी सै, मन्ने बताण लाग रही सै। ठीक सै, मैं आप कर ल्यूंगा, मन्ने बेरा बहू क्यूकर राख्या करे। पर देख, मेरी पसंद और तेरी पसंद। हाँ, खूब बढ़िया। इब तो तू अम्बर कै अड़गी। अरे सै तो धरती पे, और धरती पे रहणा सै, और वो दो रोटी खाणी सै। बगड़ में सारी लुगाइयां की जबान बंद होगी। बहू इतना धन ल्याई सै। हाँ, ना ठीक करया तने तो, बहुत बहादुरी का काम करया। भाई, पर एक बात बताऊं तने, तू सै ना बहुआं में भेद ना रखे, तीनों ना बराबर राख और बेटी बना के राख। भगवान ने भेद कर दिया जिद मैं किस खेत की मूली सूं, ये तो गरीब घर की गेतली, चालदियां चाल कोनी आवे। अच्छा। मिंडा सै सिर आली अर वा देख। जिद्दे तो वो आऊं कोनी, तू है ना, उनका मारी जा सार, फलाणा, धिकड़ा, मुकड़ा, 24 घंटे ठीक कोनी होंदा किसी ने कहना। यो रिश्ता मेरे भाई का करवाएड़ा है, और वो तेरले भाईचारे का। देख, दिन रात का फर्क सै। फिर के हो गया? तेरे आगे पाछे नौकर की ढाल काम करी जा सै और तेरी सेवा करें, फिर ना तेरा लुगाई का गुण एहसान कोनी। फिर आपका करे, मेरा के करे? मेरे पैर बोच दी ना, हाथ बोच दी ना, कड़ बोच दी ना, घेटी बोच दी ना। हाँ, तो इसे काम करे कोन ना, हाथ पाँव बुचाण आले। घेटी बुचवाण आले करूँ? हाँ, काम तो घेटी बुचाण आले करे सै, फिर और कदे न कदे घेटी बिचवा भी लेगी। कर दे काम नै सत्यानाशी, कंधा तो दे देगा मरी नै। हाँ, देखियो, कर दे काम नै। अरे तू नू कोनी भाई, सुथरी ढाल सीधी सीधी चालूं, सब नै प्यार तै राखूं, सब तै सुथरी ढाल बतलाऊं। वा काली सै, वा धन कोनी ल्याई, वा भुंडी सै। मन्नै न्यू बता, छोरा ब्याह के ल्याया था, न्यू बताण तै तो गया अक उनकै यो लाणा बाणा था, या चीज थी, भैंस थी, गाड़ी थे, घोड़े थे, वो बहुआं का जिक्रा, वह घणी अच्छी लागै तन्नै। अरे घणी अच्छी के, आदमी का रंग रूप नहीं देख्या करै सैं, माणस के लक्षण देख्या करै सैं। मान गए माणस। लक्षण किसे के सैं? मान गए, तम मन्नै काम करण ना दे। मेरा आड़ै गोड्डा के सारे गोड्डा लागे बैठ्या सै। ये चुगली करण नै मन्नै ही उठणा पड़ेगा। आ जा फिर, इसनै कह सै, कोई तन्नै पीले चावल दे के आया था, नुंदा दे के आया था? मारै सै बात नै, कहोड़ी एक को मानने नै लुगाई, दुख पाओगी मेरे के आंट सै। बेबे, मेरे पे कोई गलती होगी के? या फिर थम अपने देवर तै नाराज हो के? थम ब्याह में भी गृह प्रवेश में ना आई, उसके बाद भी मेरे तै ना बोल रही ढंग तै, ना घर का काम बता रही कि भाई के करना चाहिए, के नहीं, कित के सामान धरया है, कुछ नहीं बता रही। तेरे तै कोई गलती कोन्या हो रही, गलती म्हारे तै हो रही है कि हम गरीब बाप की बेटी हाँ अर तू रुपया आले बाप की बेटी है, अर तन्नै तो भी माँ कुछ भी काम का हाथ ना लगाण दे। गरीब अमीर, यो के मतलब होया? आखिर हाँ तो तीनों इसे घर की बहू। इस घर में तो गरीब अमीर का ही महत्व है। जो इस घर में अमीर बहू है ना, उसे की चालत पिलत है, उसे की बूझ है। बाकी मैं और सुनीता तो इस घर में गाल खाण के हाँ, चाहे हम कुछ भी कर ल्यां, कितना ही अच्छा काम कर ल्यां, चाहे किसी की कितनी इज्जत कर ल्यां, उसमें हमारी कोई तारीफ ना करे। तेरा बाप ने 11 लाख रुपये अर एक गाड़ी दे राखी ना, तो इस घर में तू ही बहू है, हम तो काम आली बाई के बरोबर हाँ। मतलब के है थारा, मैं किमे समझी कोन्या। मतलब यो है ना। ऐसा किमे लागता कोनी कि माँ कोई फर्क करती होगी। क्यों कोन लागदा? तन्ने देख, तू आई है जिब पाछे तेरे सिर पे पल्ला कोन रहता, तू किसे तै कुकरे बोल, कित्ते आ, कित्ते जा, कोई बड़ी बात कोन। तो मन्ने आदत इसी तरीके तै रहण की है, और फिर कोई रोक टोक भी ना करता, तो बस मैं। पीहर में सब नै इसे तरीका की आदत हो है, चाहे किसी का बाप गरीब हो, चाहे अमीर हो। सासरा आया पाछे बेरा सासू के कितने कान कायदे हो जा। घूंघट काढ़ियो, तेज आवाज में ना बोलियो, कमरे तै बाहर आवाज नहीं आनी चाहिए। तेरे पे ऐसी कोई रोक कोनी। तू देख ले, तेरा आया पाछे माँ तेरे तै प्यार तै बोलै है, और तन्नै आज ताईं म्हारे धोरै खड़ी भी देखी है, कै दिन हो गए? मन्ने ना बेरा था अक माँ इतना फर्क करती पाओगी। इसका मतलब तो मेरे बाबू ने ये सब गलत दे दिया, क्योंकि जिसके मन में लालच रहे, उसका तो कद्दे ना भरया करे, चाहे कितना भी दे दे उससे तो। इबे के है, या तो शुरुआत है। तेरा बाबू ने एक बार दे दिया, इब माँ तेरे पर जिंदगी भर मांगेगी, क्योंकि म्हारा तो बेरा है माँ नै, आज ती एक तिल ल्याण जोगे कोन्या होए, आगे ल्यावां ए के थे। अच्छा, एक बात और, सिर्फ माँ ही थारे खिलाफ है इस घर में या सारे इसे हैं? मतलब कोई तो माँ के खिलाफ भी बोलता होगा कि माँ ये सब गलत करण लाग रही है। पहली बात तो या है, जो माँ बात म्हारे गेल्या करे है या जो हमने ताने दे है ना, हम कदे भी तेरे जेठ तै ना बतावां, कदे उनका आगे जिक्रा ना करया करां, कि वा बात आ जाए ना बेबे। चल ठीक सै, हम तो कुछ ल्याए कोना, सां ए पैदाइशी गरीब, अर इब उन तै भी बतावां, क्यों माँ बेटा के मन पड़वाए। देखो, जुकर औलाद माँ बाप तै छानी ना होया करे ना, नुए माँ बाप होया करे। औलाद नै सारा बेरा होया करे माँ बाप किसे हैं। तो ऐसा तो हो नहीं सकता कि माँ थारी गेल्या इतना भेदभाव करण लाग रही है, इस घर में किसे नै ना बेरा हो। बेरा होगा तो भी के कर सके, तू बता। माँ पै आंगली ठावेंगे या बहुआं नै घर तै काढेंगे, मजबूर हैं वे भी। ठीक सै ना बीच में बोलते तो, और बोल्या पाछे के हो जाएगा, तू बता? न्यारे हो जावांगे और इससे अच्छा कट्ठे रहां तो ठीक सै। चलो ठीक। चाय बनाऊंगी तेरे खातर? ना ना, चाय ना पीनी, कोई काम हो तो मेरे तै बता दिया करो। ठीक सै, बता दिया करूंगी। इसी धूल जम जाए, कितना ही साफ कर जाओ, सफेद मुंह हो गया, धब्बे जम जावा इस पर, कितना ही धोना चाहिए। सुनीता। मानसी, आ गई? आ गई, के करण लाग रही है? बस बेबे, काम में लाग रही थी। इब भी योए काम करेगी के, तेरी देवरानी आ गई? हाय, देवरानी आ गई तो के हो गया? वो अपना हिस्सा का काम करेगी और हमने हमारा हिस्सा का काम करना है। अब वो भी छोटी है ना, तो घर घर का थोड़ा बहुत काम करे है। घणी छोटी छोटी कह के ना छोड़े, या बाद में सिर पे चढ़ के नाचेगी। नहीं मानसी, इसी तो कोई बात कोन्या। अरे इब्बा तो नू है, अक सही है, बेचारी भाज भाज के काम करे है। नहीं, नहीं तो करेगी। अर मेरी बात सुन, तेरी सासू के कह थी, नू बोली, एक बै म्हारी उस बहू नै आ जाण दो, फेर तो इन्हें मैं देखूंगी। मेरी सासू कहवै थी? हाँ, तेरी सासू नू बोली, काढ दूंगी दोनुआं नै घर तै, किम्मे कोनी ल्याई। हाय, इसका मतलब नू थोड़ी ना है कि छोटी बहू आगी तो हमने घर तै काढ देगी। और हमने तो भरोसा ए ना है कि मेरी माँ इतनी बात कर सके हमारे बारे में। चलो, हमने तो घर नै तो डांट फटकार मार दे है, पर नू थोड़ी ना कि दूसरे आगे भी चुगली करती हांडै है। इब देख ले, थम गृह प्रवेश पे भी ना बुलाई, और पीछे तै भी थमने डांटती होगी। वो तो कोई बात कोनी मानसी, सबके घर के अलग-अलग तरीके होवे हैं, ठीक है। और ये छोटी-छोटी बात तो चलती रहा करें घर में। इसी ना चाल्या करें, जो घर तै काढण की बात आ जाए। और रही बात मानसी ताड़न की, तो बेबे इस घर में सात फेरे लेके आ रही हाँ, न्यू ए थोड़ी ना है कि धक्के मार दिए चले गए हम। तो बेबे मैं भी न्यू ए कहूँ हूँ, सात फेरे लेके आ रही हो, तम थारी सासू तै इतनी दब के क्यों रहो हो? मेरी सासू ने देख, मन्ने तो किमे करया भी कोनी, आगा आगा काम करे है सही अपने। अर थम तो अपनी सासू का इतना करो, घूंघट कर करो, इतनी इज्जत करो, और वा थमने अपनी जूती समान भी ना मानती। या बात तो मानसी तू ठीक कहवै है। देख, हम माँ की सारी इज्जत करण लाग रही, घर का काम करण लाग रही, अर फिर भी माँ हमने तासे जावे है। अर वा ए बात है, चुप कै दिन बैठांगे, एक ना एक दिन तो बोलना ही पड़ेगा। इससे बढ़िया इब बोल जावांगे तो ठीक रहवांगे, म्हारा घर बस्या बसाया रह जाएगा, नहीं तो उजड़ जाएगा। अर या तो धक्के मार के काढण पर तैयार सै। चल बेबे, तेरे किमे तो समझ में आई, मैं तो तन्ने न्यू ए समझाण आई थी कि है ना, किसे तै दब के ना रहना। बेबे, न्यू ए सोचा थी ले घर बस जाएगा, पर माँ चाहती कोन्या कि घर बस जावे। और चोखा भला हो, तन्ने या बात मेरे आगे बता दी, नहीं तो फिर वा ए बात है, हम तो अंधेरा में नीचे बैठे थे, अर माँ तो म्हारे बारे में बुराई कर ए ना सकती, और माँ हांडे म्हारी चुगली पीटती। कर ना सकती। बहू हम। पूरी गली आळां ने बेरा थारा, और जिसमें थम इसी हो ना। कोई बात कोनी, आज आ जाण दे घर में, के तो माँ ए रहवेगी और के मैं रहूंगी। ठीक, बतेरी चुप रह ली, पर ईब ना रहूं, ईब तो फाड़ती बाड़े करके मानूंगी, चाहे किम्मे हो जाइयो, बेशक घर तै बाहर काढ दियो, बसाणा मन्ने भी कोना बेबे। चल ठीक सै बेबे, मैं तो समझाणे आई थी। चल ठीक सै बेबे। ठीक। तू मत ना घबराइए, मैं तेरा नाम ना लूं। ठीक है बेबे। हमने म्हारी जिसी सै, पर चुप रह के ना, इब तो बोल के जवाब दूंगी। कोल्ड ड्रिंक रखी थी, वा भी बेरा ना कौन पी गया। प्रिया। हाँ। बेटी, वा तो घेर में जा रही है और वा सुनीता सै वा कपड़े धोण लाग रही है। मैं जाऊँ खेत में, तेरा बाबू जा रहा है। तू न्यू करिए, रोटी पो के और खेत में ले आइए। पहली बात तो या, मेरे पर मेरी रोटी ना पुआ, थारी कित तै पोऊं थी। और दूसरी बात या, 11 लाख रुपये की गाड़ी मेरा बाबू ने खेतां में रोलण ताई ना दे राखी। जब इतना बड़ा जमींदार में ब्याह करवाया है, तो खेत का काम भी करना पड़ेगा, घर का भी करना पड़ेगा और रोटी टुक्का भी करना पड़ेगा। उस खातर आ रही हैं थारे घर में और दो बहू, और या शिक्षा मेरे ती ना दो, या शिक्षा थाम ल्यो। जब इतने अमीर बाप की बेटी ब्याह के ल्याणी हो ना घर में, तो उस घर में नौकर चाकर होया करें, ना कि बहू काम करया करें। तो बेटी, सब अपना अपना काम लाग रहे हैं। हाँ तो काम लाग रही है तो मैं क्या करूं उसमें? वे काम छोड़ देंगी, पहले थारला काम कर लेंगे जब वो जरूरी है तो। तो तेरे हिस्से का तो तन्ने करना पड़ेगा। के बात? मेरा जितना और भी ले रही है के इस घर में? हिस्सा किस तरह हो जाएगा? बराबरी ना होया करे किसे की, मेरी बराबरी कर देगी कोई सी? बराबरी तो कोनी करे। हाँ तो बस फिर उनकी बराबरी मैं क्यों करूं? बेटी, वे भी काम लाग रही है। हाँ तो मैं क्या करूं, काम लाग रही है तो बार बार ये बात क्यों बताण लाग रहे हो थम? बेरा मन्ने इस बात का काम लाग रही है, फिर मेरे पर काम ना बढ़े। आज तो कह दिए, आइंदा कह भी ना दियो। न्यू कुकर बोल बेटी? मुंह तै बोलूं हूँ, और किस तरह बोलूं हूँ? तो हम खेत में जावां, भूखे मरां के? फिर के जरूरी है, हाथ कट रहे हैं, पो के ले जाओ अपनी दो रोटी। जे ना पोई जाती तो लो 100-100 रुपये मैं दे दूं, बाहर खा लियो किते। किसी बात करे बेटी, खेतां में होटल ना खुल रहे और ना रुपये खाए जावे। तो अड़े भी होटल ना खुल रहा और ना मैं तेरे बाप की नौकर, वे है तेरी नौकर जो तेरे आगे पीछे घूमे जा है। मेरे तै ना बण्या जा उन बरगा, समझ गई? मैं नू नहीं समझ में आ री, तन्ने मेरे तै काम की कह किस तरह दी, हिम्मत किस तरह होगी तेरी? बेटी, मैं तो न्यू सोचूं कि तीनों जनी लाग लूग के कर ले काम। बेरा है, जिस बेटी का बाप ससुराड़ियां का मुंह धन तै भर दे ना, उनका मुंह बंद हो जाना चाहिए उस बेटी आगे। और थाम और चपर चपर बोलो हो, थारा तो मुंह ही बंद ना होता। देख किसा टूक सा तोड़ के दे के गई सै, काम के करेगी या? नू कुकर पेश पड़ेगी? जो धन ना ल्याई, वो तो इतनी बोली भी कोनी नी। इसका मतलब जिसकी बहू धन ल्यावे है, वो सब एक सासू ससुरा न्यू कहवे कि रोटी पो के ले जानी पड़ेगी, न्यू के काम चल रहा है। मजदूरां ने सारी तूड़ी बहन दी, रांड ने तो रोटी नहीं पुचाई। एक आधे दिन रोटी खा लिया खेत में, बढ़िया लागे। फिर ना, बेरा कोनी, तीन तीन बहू सै अर एक आप सै। हाँ, हो गया तेरा टेम, आ गई। घर ने तो नू कह थी अक मैं पहली आ जाऊंगी अर बहू पाछे रोटी पुचा देंगी। इब टेम हो सै के तेरा आण का? नू कोतरी की ढाल के देखे मेरे कानी, किमे बोलेगी? मुंह में गुड़ की डली आ रही सै, के हो रहा सै? के बोलूं स्याणा, मेरी तो बोलती बंद होगी आज। बोलती बंद होगी? के बात होगी? जिस बहू पर मन्ने घणा घमंड था ना, अक या ही मेरी लाडली बहू सै, या ही सब तै अच्छी है, या ही घणा बढ़िया काम करेगी। अच्छा, वा छोटनी जो धन ल्याई थी? आज उस्से नै मेरी बोलती बंद कर दी। अच्छा, ठीक करया। तू इन्हें लखणां जोगी सै, अर मन्नै के बतावै सै? तू ही पसंद करके ल्याई थी। मेरे छोटणे छोरे नै मैं ब्याह के ल्याऊंगी, जी देखिए, धन ल्याओगी, नू ल्याओगी, के सोहणी सै। फिर के हो गया स्याणा, रोटी पोणी कोनी आवती उसनै, बहू में के कमी है? और तो रोटी तो रपिये ल्याए सै, वो पो देंगे। और एक बात और बताऊं, धन ल्याओ ना, वो काम ना करया करै सैं, बिठौरत रहा करै सैं। इस बात का तो दुख सै। न्यू बोली, 100-100 रुपये ले जा, 100 तेरे, 100 मेरे बाबू के, और किमे खा लियो खेत में। हाँ, ठीक करे, ठीक कहती वा। अर होटल पर तै लियावा रे, 100 रुपया तेरा खाण का, 100 का मेरा खाण का। अर एक बात बता, मैं क्यूं बूझण लाग रह्या सूं तन्नै? ठीक सै, तन्नै ये चाहिए थे, अर पहली समझाया करदा, अर मान जा, मान जा। अरे बाळक में गुण होणे चाहिए, धन नहीं देखणा चाहिए, रूप रंग नहीं देखणा चाहिए। फिर ना, तेरे एक नहीं लगी, ये बात क्यों नहीं समझ में तेरे? काम तो बणे है घर, हाँ, उसनै रोटी राटी ना पोणी आवती, अर फिर सही तो है, वा नहीं करेगी तो वे रही, वे कर लेंगी काम। अरे वो दो तो काम करणे लाग रही सै, फिर ना, मैं तो जिद जाणू, जिद इस पर काम करवावे। कोई बात ना, बाळक बुद्धि सै, इब तो मैं रोटी पो ल्याई, चल खा ले रोटी। हाँ, पो ल्याई नै। अर देख, मेरी कही मानै तो बहू पो के द्या रोटी, अर ना इतनी वार हो यार, खुआ दिए टिक्कड़, अर इब्ब के सै, इब्ब तो तेरे सिर में खड्डा करेगी, जिद बेरा पाटेगा तन्नै। सांझ नै पो लेगी, सारी बार एक सी बात थोड़ी होया करे। हाँ, खा लिए मटर पनीर, खुआ देगी तन्नै पो के नै, अर सड़ा देगी। स्याणा, ताने भी क्यों मारो हो? ताने ठीक मारूं सूं, तन्नै आट लगाई, मेरी पसंद की ल्याऊंगी, नू करूंगी, फलाणा करूंगी, देख लिया होगा। अरे बस तो शुरुआत सै, आगे आगे देखिए के हो सै। फिर आपका सिर ढकण तो सब करे हैं, अपनी बेटी जामेड़ी नै तो सब दे हैं, या के नया ल्याई है? अरे वो दोयां की कहण लाग रही, उन्नै किम्मे कोनी दिया। फिर वा के झूठ सै स्याणा? अर झूठ है, अर वो सेवा करे, काम करे, फिर ना, तन्नै तो वाए बात राखणी। पाई जा दुख, मेरे क्या लागे सै। ठीक सै, रोटी खा ले, चालो, मजदूर लाग रहे उन्नै मैं संभाल। मजदूर लाग रहे, मजदूर तेरी बाट में बैठे सैं। मान्नै कोनी। रेता पड़ी निरी, छाण के कोनी रखी है तूने। के बात सै? हो गया के टेम डांगर लेण का? इब्बे और आराम कर महाराणी। माँ, के बात होगी? अरे, इब्बे तो 4 भी ना बजे हैं, रोज 4 बजे आऊँ ना मैं, आज थमे पहले आ रहे हो। 4 बजे का के अड्डा है? इब्बे आधा घंटा और आराम करे। तन्नै न्यू कोनी बेरा अक दिन बदले है, जब डांगरां का भी टेम बदल जाए। दूध धार आली भैंस्यां नै टेम तै स्यानी भी होवे, जिबे ढंग सिर दूध देंदी होगी वे। अक बाल्टी फुड़वाणी है लात मरवा के। तो माँ, इसमें छो मारण की कौन सी बात होगी? कोई बात कोनी, काल तै ध्यान दे लूंगी मैं, 4 बजे तै पहले आ जाया करूंगी। ना, मेरी कड़ै औकात सै थारै आगै छो मारण की? तम तो सांडणी सो, जी करेगा जब उठोगी, जी करेगा जब सोओगी, जी करेगा जब काम करोगी। बस खाण खातर चल रहे हैं और सारे टेम टू टेम काम करो। इसी तो कोई बात कोनी माँ, सारा काम करके जा। और के बात सै? के चाहो सै? तो माँ, गलती तो बता दे, मैं तो सानी भी गेर के जा रही हूँ पहली। और गलती तो मेरी ए सै, अक तमने सिर पर बिठा रही सूं, काम की कहूँ कोनी, कर लूंगी मैं, टूट ना रहे मेरे। कोई बात कोनी माँ, हाँ, तम आ जाओ इन्ने, मैं कर लूंगी। और एक बात और कहूँ थी, उसने प्रिया ने भी कह दिया करो ना, एक आधा काम में हाथ बटवा देगी घर का में, घर का काम करूँ ना, जब घेर मांडती देर हो जा है। इब काल आई ना असली बात लिकड़ गे। मैं भी न्यू करूँ अक डांगरां ने टेम बेटेम कुकर हो रहा है, रोला तो उसका सै, वा आई ने उस दिन का थारा रोना पड़ रहा सै। अक वा काम करे, हम बैठी रहवां, वा काम ना करे, घर भर राख्या ठाडा धन का। तो घर ना बैठ के खाण ना ना आवे माँ, और ना खाण ना वो धन देवे। हाथां तै काम करांगे ना, जब पेट में पड़ेगा। फिर कर लिया करो, किसकी पंचायत करनी है? अक वा करेगी जब खाओगे। मैं तो बताऊं थी माँ। क्या तर बतावे है? मैं तने पूछूं के? इब इतनी देर होगी चपर चपर कर दी ने, इतनी बार मैं सैनी भी हूँ और मेरा और काम खोटी कर दिया। वो खल का डेगचा ठा ल्या। मन्ने बतावेगी पटरानी, 30 साल हो गए मन्ने तो धंधा पीटदी ने। इब इन्ने न्यू पूछूं मैं, कोट पर सैनी बेणी सै, कोट पर दूध काढ़ना, कोट पर बाहर बांधनी सै, कोट पर भीतर बांधनी सै, काम को करके देनी। असल में तो मेरी ये गलती है, उसने भी आंधे लगा दी और तो इन्हें क्या। ले माँ। चून और लिया। थारे तै बात करण आई हूँ मैं, उरे के बात? शीशा पर तो ध्यान ही ना हट रहा। तो बात कर ले, छो में क्या तार रही है, के बात होगी जी? छो में आणा तो ना था, पर थारी माँ ने काम में इसा कर दिया कि आज मन्ने बोलना ही पड़ेगा। माँ ने इसी के बात कर दी जो तेरा छो उठ गया? किमे बात सै वा बता भी दे, क्यों जलेबी की ढाल घुमा रखी है बात? बात या है कि थारी माँ ने मेरे ते घर के काम की कही है, और घर के काम की छोड़ो, खेत में भी जाण की कही है। किस तरह हिम्मत होगी थारी माँ की? हिम्मत होगी? क्यों? सासू लागै तेरी, हर काम की कह सकै है, तू महाराणी है तो अड़ै। हाँ, मैं महाराणी ए हूँ, क्योंकि बेरा है के इस घर में आए बाद मन्ने नू बेरा लाग्या है कि इस घर में रिश्ते नाते की कोई कदर कोनी, बड़े छोटे का कोई मान सम्मान कोनी, सिर्फ पीसे की कदर है। और पीसे वे तो मैं थारी माँ तै भी घणे ल्या रही हूँ, तो इसका मतलब तो फिर थारी माँ की जगह मेरी चौधर चालनी चाहिए। जुकर सब थारी माँ के दबाव में रहे, उस तरह थारी माँ ने भी मेरे दबाव में रहना चाहिए। तेरे तै कौन कह था कि अड़ै उसे की इज्जत सै जो सबसे ज्यादा धन ले रहा हो? तेरे तै कह कौन था या बात? अच्छा, ना और वे थारी भाभी दोनों नू ए तोड़ के फेंक के राखै है माँ उनने, हैं? किसे चीज में उनने बूझती कोन्या। पर बाकी छोड़ो, मन्ने भी उन तै के मतलब है, गरीब किते की। मन्ने सिर्फ अपने आप तै मतलब है। बात सुन, काम ना करना आपकी जगह है, ना कर, मेरी माँ का सर ना फोड़ दे, वा किमे मेरै दिक्कत कोनी। दिक्कत या है, मेरी भाभी है ना, किमे नहीं कह देगी, वे तेरे तै किमे कोनी कहंदी ना, तो अच्छा। तू उन तै किमे ना कह, गरीब परीब, ठीक सै? सुनो। अपना धन ले रही है ना, अपनी जगह है, काम ना करेगी तो कोई दिक्कत भी कोनी। तो मन्ने थारी भाभी तै कुछ कही भी कोन्या, मन्ने सिर्फ थारी माँ तै कही है। अर एक बात और बताऊं, मेरे आगे तो बड़ा जोर चल रहा था, उस दिन ना बोले थम अपनी माँ तै कि मेरी भाभी और कित है, उनने क्यों ना बुलाती, उनने क्यों ना पूछती। क्यों? इतने घाट कड़ै जा रहे थे तेरे कान, मन्ने कही थी या बात, ठीक सै? ना बुलाई, बुलाई वो अलग बात सै, पर तू उन तै बड़ी ना बने, तेरे तै बड़ी सै वे, ठीक सै? चाहे धन ले रही हो, चाहे ना ले रही हो। कोई बात ना, लेकिन उनकी या सोच कोन्या, अमीर के हो, गरीब के हो, लेकिन थारी माँ की या सोच है। हाँ, तो और मैं थारी माँ तै उसे ढाल पेश आऊंगी, तो आगे तै मेरे तै बोल ना जियो बस। अच्छा, मैं भी तेरे तै नहीं बोलूं, क्या बात? चला जाऊं इस घर तै बाहर, हाँ, हाँ, ना तो जहर घोल के प्या दे मन्ने, तेरे तै बोलण की टाल ए हो जाएगी। इतने फालतू क्यों बोलण लग रहे हो? बोलण लग रही फालतू, मैं सिर्फ थारे तै नू कह रही हूँ, थारी माँ मेरे बीच में ना बोल जियो। मैं तो किते बोलूं ना, मन्ने कह दी मेरी माँ का सर फोड़ जाके, मन्ने कोई मतलब कोनी, मतलब सै बस मेरी भाभियां तै, वे तेरे तै किमे नहीं कहना, तो बड़ी भाण मान, वे तेरी इज्जत करें। जिस दिन की ब्याही आई हूँ ना, उस दिन की उनकी इज्जत करूँ हूँ, हाँ, और तो करती भी रहूंगी। गरीब बोल कदे की, ठीक सै, तेरा जी करे ना, वो कर। ले आई इसे धन, इसे धन घणे देख लिए हमने। थमने तो घणे देख लिए, पर थारी माँ ने ना देखे हैं, उसने ही बेरा पटेगा धन लेणा के होया करे अर के नहीं। इनमें तो कोनी वो हैंडल। हाँ। दुखी हो रही है माँ, वो सारा टोली माता तो माँ। अरे ये जो का हैंडल टूट रहा है सर, वो ने गेर दिया बेरा कोनी कौन सी ने। यो कोनी। यो है सै माँ, ध्यान दे ले, ध्यान तेरा आजकल मन्ने बेरा सै किते ठा ले जी बाद में, अड़ै पड़्या है। अरे एक और पड़्या है इसमें, ना बेरा हो तो, ले मैं बता दूं। अरे आजकल मन्ने किमे और सुणन में आवै है। के सुणन लग गया तू? कई कान लागे के तेरे? कान तो के कई लागे थे माँ, मन्ने सुणी वो तेरी बहू सै वा जो धन ले आई थी, गाड़ी घोड़ा सब किमे ले रही, उसने न्यू सुणी जात तार दी तेरी। किमे घणा ध्यान नहीं देण लग गया लुगाइयां की बातां में। अब्बल ज्ञान आवेगे। माँ, मैं सारा दिन घरां रहूं सूं, सांझ नै आऊं ड्यूटी पर के, तो इस तरह बात आगे आ भी जा, कदे छुट्टी आले दिन देख भी लूं सूं मैं, कौन अच्छा, कौन बुरा, कौन काम लाग रहा है और कौन जात तारण लाग रहा है। माँ, देख लिया होगा रंग ढंग पैसे आला का अर बिना पैसे आला का। कई बार होगी सुणदी नै मन्ने, घणी अंग्रेजी ना साटै मेरे आगे, अपना काम कर ले। माँ, तेरे इब भी ना समझ में आवै ना, तो ना ए आवै। मेरे समझ में आ रही है, मन्ने न्यू बेरा है, अब किस पे काम करवाना और किस पे ना करवाना, कौन सी पे काम घणा लेना और किस पे काम थोड़ा लेना है। माँ, मैं काम की कोनी कहंदा, काम करवा चाहे तू बराबर, अर चाहे मत करवा, बात सै इज्जत की, जो इज्जत करे उसने इज्जत देनी चाहिए। मैं इज्जत करण आली हूँ तेरी, इसा मारूंगी रैपटा। ठीक सै माँ, तन्ने तो मैं बालक लागूं सूं और मेरी बात भी तन्ने मेरे आगे तो बालक है तू। बालक बुद्धि लागदी होंगी। पर माँ, जो मैं ठीक करण लाग रहा हूँ, जो मैं फिलहाल ही कहूँ, देखिए, कदे आगे जाके तेरी और घणी खराब माटी ना हो जाए। देख लूंगी मैं किसकी खराब माटी होगी। और तू न्यू ना सोचिए, अक मैं बराबर का हो रहा हूँ, किमे कोनी कहवेगी। बराबर का तो कोनी हो रहा माँ, फिर वह है, ऊपर हो रहा है मेरे ते। दो थप्पड़ मार लेगी, खा लूंगा मैं तो। नकटा हो रहा है। बात या है, थप्पड़ां का घा भर जाया करे, बोल का घा ना भरया करे माँ। फिर तू कहे क्यों ये बोल, अक तेरी माँ का घा हो? माँ, मैं तो किते कहंदा ना, मैं तो तेरे ते न्यू ही कहूँ, जो इज्जत करे, उसतै इज्जत देनी चाहिए। तू जा, मन्नै बेरा है के करणा है, के ना करणा। तेरा कोनी समझ में आवे माँ। तो समझावैगा मन्नै ही। मन्नै ये धोले बाल गाम में ना करा के उम्र खा राखी सै, मन्नै भी न्यू बेरा सै। कौन के कहवै, के कहूँ, अपणी ए जात जागी। दे, इसा कबाड़ गेर राख्या है, ये उरै नै गुरड़िया हुआ भाई, दे। पड़ोसी भी। माँ। चल। एकली लाग रहे हो के? मन्नै बुला लेते। इब आगी, के छान पटकेगी? छान तो के पटकूं थी माँ, एक जरूरी बात करण आई थी। ओहो, के इलेक्शन में खड़ी हो सै? बक दे, के जरूरी बात सै वा? वो मैं न्यू कहूँ थी माँ, घर में है ना जो बोझ भार का काम है, अर मैं कर लिया करूँगी, आरजू जीजी पे मत ना करवाइयो। क्यों? एहलकार की बेटी है वा, आड़ पाट रहा उसका? ना माँ, उसका ना आस है। आस है? हाँ, थम दादी बनण आले हो। अच्छा, दादी बनण आले हो, या तो सै तो खुशी की बात, पर ठीक सै, इब पाटैगा बेरा धन्ना सेठ का, कौन सा कितना पाणी में सै। मैं देख इसमें बेरा पाटण वाली के बात होगी माँ? न्यू हल्का फुल्का काम कर लिया करेगी, बाकी काम बोझ भार का मैं कर ल्यूँगी। काम कुम की तो मैं देख ल्यूँगी, किस पे करवाणा है, किस पे ना करवाणा है, आप बतेरा कर ल्यूँगी, पर वा सै कड़ै? वा लत्ते सुखाण लाग रही। अच्छा, तो न्यू कर, ये कड़ी है ना, ठा के परले पासै धर आ इनकी कांध के, एक एक आस्ते आस्ते, अर मैं देखूँ हूँ, सारी लगा दिए। ठीक। और कोई कहवै तो न्यू कह दिए, परे नै करो, आड़ै माच्छर हो सैं। इब पड़्या मौका तो, इब करूँगी दो हाथ। देखदी जा। इननै भी पूरी जगह चाहिए सुखाण खातर। धो, सुखाओ, फेर धो। हाँ। तू के सोचै है? तू ना बतावैगी तो मन्नै बेरा ही ना पाटैगा। कद तक लको के रखैगी? कदे तो सीधा माथा बात कर लिया करो माँ, के लको दिया मन्नै? जब के कह थी, अक बाळक होगा, जब म्हारे घर के जहाज लाद के ल्यावेंगे, न्यू होगा, वा चीज देंगे, वा चीज देंगे, सारी खुशी रह रही है, वो पूरे अरमान करेंगे। अर इब जब बाळक पेट पड़्या, तो मेरे तै न्यू कोनी बतावै, अक मेरी सासू धन मांगेगी, या बात सै ना? देख तो लिया करो एक बार बोलण तै पहल्यां, थोड़ा बहुत तो न्यू करया करो, अक बहू हूँ थारी। उरै नै आ। हाँ, ये बता के कह। मेरे तै बात करो, उसतै के बोलो, मैं दूंगी थारे जवाब। तेरे पै तो जवाब मांगण की जरूरत ए कोनी, तू तो आपे दे दे सै। पर मैं इसनै न्यू पूछूं सूं, अक इब के मंगवाओगी गोद भराई में? या क्यों मंगवाओगी? मैं मंगवाऊंगी, मेरे तै बता के जरूरत है, के चाहिए? तेरा टेम आओगा, तू मंगवा दिए, इब तो इसका टेम सै। के बात? टेम आया रहेगा के इसका? कद तक मंगवाओगी रे? भरया ना के थारा इब? अरे इसने दिया के इनका घर क्यां नै? चाहिए के तन्नै, वो तो बूझूं हूँ, बोलती क्यों ना? वो तो इनका घर के जाणै के देंगे। ना, मैं जाणू अक के लेगी तू अर के नी। मन्नै बेरा लाग गया तेरी असलियत। के कहणा चाहवै है? के बात? माँ, सुणन कुकर लाग रही थी इसकी? ये इतनी बोलण लाग रही है, हाँ, तो सुणन लाग रही सै, हर एक वा, के बात सै? सिखा के लेके आई सै ना? वा क्यों सिखा के ल्याओगी? मैं गोबर खाऊं हूँ, अनाज खाऊं हूँ। लागै तो नहीं सै। मन्नै, समझ गए? ओ भाई, तेरी बहू नै समझा ले, ठीक सै ना? एक तो माँ के स्यामी बोलण लाग रही है। अच्छा, माँ के स्यामी? माँ के स्यामी बोलोगे? हाँ। सही बोलण लाग रही है भाई। सही बोलण लाग रही है। हाँ। न्यू कुकर है? अगली धन ल्या रही, तन्नै बेरा कड़े तै। कमरा तै लेकर उस देहळिया तई ठोक राख्या है जमा। ठोक राख्या तो गाम राम दे, वो सब का दे है, या न्यारा ल्याई। के बात? गाम राम में सब ल्यावै है, तो ये गाम तै बाहर है के? ये क्यों ना ल्याई फिर? फिर वाए तो मेरी माँ कहण लाग रही है, क्यों माँ, ये मंगवा लेंगे हम। अच्छा ना, रुक बेबे, मंगवा लियो, ल्या दूंगी धन। सरकारी नौकरी लाग रहे हो के? हैं? आ कौन सा थमने मेरा भर दिया? कद सी थमने मेरे तै 2-2 हजार की धोती ल्याके दे दी? कद सी थमने मेरे तै मेरे दुख दर्द पूछ लिए? कदे न्यू पूछी है, स्याणी तन्नै आज रोटी खाई है, कोनी खाई? माँ ने तेरे तै किमे कही, कोनी कही? लुगाई पैर की जुत्ती हो है, या बात कहोगे ना? लुगाई नै दो टूक मिल जाए ना, वो अच्छे हो सै। अच्छा, अब तू धन की कह सै, वे धन ल्याई कोनी, तो माँ की सुणै सै, अर या धन ल्याई है, तो माँ सुणेगी। ठीक। के बोलण लाग रह्या सै? तन्नै अक्कल सै थोड़ी बहुत? जिसी तेरी माँ, उसा ए तू, ये लखण सिखावै सै इसनै। तन्नै तो राजी होणा चाहिए, तू दादी बणन आली सै, दिसोटण करणा चाहिए, पार्टी करणी चाहिए, खर्चा लगा। हाँ बाबू, करेगी दिसोटण, जिद करेगी ना जिद, उस दिसोटण के रुपये मेरे गाम तै आवेंगे, क्यों माँ? हाँ, और जब वे ना आए, तो उस बाळक का गळा घोट देगी, जान तै मार देगी। इस तै बात तो किम्मे कोनी करे ना। हाँ। के बोलण लाग रही? इसका ना खुद का खर्चा लाग गया, जिद बेरा पाटै सै, दूसरे धन पै तो कोई ऐश कर ले। पर एक बात और बताऊं, जो अपणी बेटी दे दे है ना, वो सब किमे दे दे सै। अर थमने के कही? अक लुगाई ने दो टूक मिल जा, अर थम तो वे दो टूक भी दूसरा के दम पे खाण की सोचो हो। खुद सोचो कदे, अक कमावां अर हम खावां। माँ, धन ए सब कुछ होवै के? इंसान की कोई कदर कोना होंदी के? थम तो न्यू सोचो हो अक मैं धन मांगू हूँ, वो किते मैं लेके जाऊंगी गठड़ी बांध के। अरे कोई अपणी बेटी ने देगा मैं दो आन्या का धन? 5 लाख दे देगा, 10 लाख दे देगा, उम्र कट जाएगी उन 10 लाखां में। काम तो आवेंगे। अरे कदे नहीं काम आओ, कोन समझ में आओ किते? आ फेर मारूं। बाबू, जै ये हाथ पहले ठा ले तो किमे बिगड़ना कोन था, ठीक है? अरे मैंने सोची थी घर बिगड़ जाएगा, क्यों हाथ ठाया, फिर पाणी सिर के ऊपर का जा लिया। आज बड़ा घर सुधर रहा है, हैं? उनकी जात माँ कोनी पूछदी, अर माँ की जात या कोनी पूछदी, अर यो किसे ने किमे मानता ए कोनी। तो सच्ची कह सै यो। सच्ची कह सै। अच्छा। तै भी कोनी मानने, हैं? तेरे समझ में कोनी आई के? एक बाप अपणी बेटी खातर सारी उम्र कमावे सै और सब किमे लगा दे सै, और सारी उम्र जीवेगी ना बेटी, इतना देणा लेणा करे सै। तेरे बेटी कोनी, जितने ज्ञान कोनी, और क्यों बुढ़ापे में हाड़ तुड़वावे सै? समझ जा लुगाई। हैं? किमे समझणा कोनी, फिलहाल तो यो समझे। अरे आप, वा तेरी खातर घर छोड़ के आ रही ना, माँ खातर ना, बाबू खातर ना, आपका देवर खातर, तेरी खातर सिर्फ। सात फेरे तेरे के लिए लिए थे कि मेरा साथ निभाओगा। के साथ निभाया है? मैं तो माँ कहा के वो कहा। माँ का ये माँ का साथ निभाओगे, माँ के लिए जिंदगी बितानी ना। माँ, हम तो कुछ साल के रह रहे हाँ, माँ ने जीणा 100 साल तो पूरे। ना बेटी। और गलत आदमी का साथ दे, वो भी गलत हो सै। तेरी माँ गलत शिक्षा दे और तू मानने लाग रहा, तेरे में बुद्धि कोनी के? बाबू, गलत आदमी का साथ दे, वो भी गलत। और जो गलत देख के गलत सुने और गलत का गलत गेली होया रहे, वो भी गलत हो है। देख, इन्हें जवाब दिए तो जात पै आगी माँ, और उनने जवाब कोन दिए, जिब उनका गेली वे खसिए रखे माँ ने। समझ जा लुगाई तू, इब भी मान जा लुगाई, घर ना बस लेण दे, ना उठ मिट्टी लठावे। स्याणा, मेरे धन की पट्टी बंध रही थी, मैं तो न्यू सोचे करदी, अक दुनिया कहा करदी घूंघट चाहिए या दहेज चाहिए, ये घूंघट में आ गई, दहेज किमे ल्याई कोनी नी। अर या धन ल्याई तो इसने घूंघट कोनी करया कदे। मन्ने सोच्या या ही बढ़िया है, पर इसने बातां के पर्दे से खोले ना जी, मन्ने भी न्यू बेरा पट गया के संस्कार हो ना, वही बालक बढ़िया हो सै, पर धन बह जा अर दलदर घरां रह जा। स्याणे माणस या भी सच्ची ए कहा करदे, मेरी ये गलती है। मैं धन जरूर ल्याई थी, पर धन के साथ साथ जीजी और जिसे संस्कार भी ल्याई थी। पर के करती, उरै आए पीछे यो सब करना मजबूरी हो गई थी मेरी। मन्ने थारे बेटे तै बात करी, बेबे और तै भी बात करी। उसके बाद आपकी असलियत का बेरा लाग्या मन्ने कि आप सिर्फ धन ने समझो हो, माणस की कोई कदर कोनी आपकी नजर में। त्यां तै मन्ने यो सब करना पड़्या ना। मैं भी एक लुगाई की मान मर्यादा अदब सब जाणू हूँ। अर माँ, इसकी कोई गलती कोनी। या तो न्यू कहती, मैं माँ बाप की सेवा करूंगी। माँ का सेवा पाछै करिए, पहले उन्होंने दिखा दिए अमीर और गरीब हो के सै। क्योंकि थारे जो तिरिया चरित्र थे ना, वो मन्ने इसतै सारी बता दी थी। और मन्ने कही थी इसतै कि तू बिना घूंघट के आड़ै आइए, जिब माँ नै बेरा पाटैगा, पैसे आला और बिना पैसे आला के हो सै। बेटा, मेरी गलती होगी, मन्ने ना बेरा था कि अमीर गरीब में फर्क नहीं करना चाहिए। सही कहवै तेरा बाबू, बेटी आला बेटी दे दे तो सब किमे दे दे। हाँ, और तेरा अक्कल लगाणी भी जरूरी थी। इब तो समझ में आगी होगी तेरे। आगी स्याणा समझ। ये बहू सै ना, यो धन सै तेरा, इन्ने सुथरी ढाल राख, सेवा करवा और बेटी बेटी करके राख। आगे मैं अमीर गरीब में कोई फर्क ना रखूं। अरे हाँ, तो सुख पाओगी। न्यू देखो, वो बाहर पड़्या, उसतै एक दिन भी फोन करके न्यू कोनी कही कि मैं दुखी सूं, माँ थारी दुखी करै, मन्ने उड़ै ले जाओ। उसने तो भाई साहब ने बेरा ए कोनी क्यां का। बेटी, सब तै ज्यादा थारी गुनहगार हूँ, हो सके तो अपनी माँ ने माफ कर दियो। किसी बात करण लाग रहे हो माँ? थारी कोई गलती कोना, बड्डे आदमी कह दिया करें, और हमने थारी बातां का कोई बुरा ना लाग्या। मन्ने हद तै ज्यादा तंग करी तम। कोई बात कोना माँ, जो लिया सो लिया। इब हम सोचां हाँ कि आगे थम भी नई शुरुआत करो और हम भी नई शुरुआत करां। ठीक सै बेटी। जै इब तेरा समझ में आ गया हो ना, तो इन बहुआं ने भीतर ले जा। अरे गोद भराई की रस्म सै ना, सारा खर्चा लाओगी तू। ठीक सै, लगा दूंगी तो। हाँ, इन्हें छाती कै ला के राख, बेटी बना के राख। चल बेटी। धन धन करी जागी। अरे बहू घर में कमाऊंगी तो धन तो अपन हो जाएगा, धन की जरूरत तो कोनी। अरे तो राजी हो जाए, अभी बहू बन गई, घूंघट में आगी। अब तो रोने पड़ रहे थे। समझ में तो आई, फिर देर में आई, फिर।